तो बेटी, मेरी बात सुन। मेरी बात तो सुन मेरी। के सुणावेगी? मेरी बात सुन। के है तेरे धोरै सुणाण नै? छाती फूक के धर राखी तन्नै मेरी। मन्नै न्यू कह राखी है, सवेरे उठ के चा पाणी का टेम सर कर दिया कर। पर ना, के मस्ता री है तू इस उम्र में? बताइए मन्नै, हैं? के मस्ता री है? यो लगा के ओट बिंदी अर के बन रही है अपने आप में? हजार बार कह राखी है, मखा मन्नै छो मत दुवाया कर, ना गोह दूंगी तन्नै आड़ै। पर क्यां नै समझ में ना आंदा? घणी मस्ता री है के? सारा कर लूंगी मैं। सर काट दूंगी। ए बेटी, के करण लाग रे तू बूढ़ी लुगाई के? हाँ? बूढ़ी लुगाई नै तो छोड़, न्यू बता। स्याणी खड़ी हो। सवेरे लग, स्याणी खड़ी हो, छोड़ी है। सवेरे लिकड़्या था, कड़ै था इब लग? हैं? ए बेटी, दुकान में भीड़ थी, टेम लाग गया। न्यू क्यों ना कहता, ताश आळां धोरै बैठ गया था। मन्नै के तम ही फूकणे हो, कोए तो साग खाओ और कोए रोटी खाओ, तो साले भूखे मरो। हैं? न्यू क्यों ना कहंदा तू? ए बेटी, मैं कित्ते भी ना खड़्या हुआ, मेरी बात का विश्वास। ए, क्यों बावली बूच बणाई जा? हांडो लोग लुगाई काम चोरी करदे, काम तै बचदे हांडी जांगे। दाढ़ी पक्के में लिकड़ो हो दोनों जणे एक टेम में, कितना होगा? ये तो बेटी, काम भी तो करां हां। कर लिया काम, तम ही काम करदे हो तो मन्नै रोणा पड़े के? काम करना। ए, ए, बस बेटी। रोण लाग रही, मर गया कोई, हैं? ए बेटी, बस, हम तो कहोगे, न्यू ही कर लेंगे। एक तो बाबू सुसरा है, लिहाज में रह्या कर, दूर खड़ा होया कर मेरे तै। ठीक सै, बेटी बेटी करके। और मेरी बात सुण ले, वो बटन सा है ना, दबाए दूंगी, जी आओगा खबड़े। ए बेटी, अरे खोई फिरदी हो। बकस दे बेटी हमने। रांड नै कितने चलत्तर खंडवाए लियो, गाम सुणाण नै तैयार रहगी। अर मेरे ती के पकड़ा दी, काट के साग, या साग छोंक देगी अर तू चा बणा दे। ठीक सै बेटी, कर लेंगे। स्याणी। खड़े हो ले बाहर तै। तू क्यों इसके स्यामी बोल्या करे, हैं? चुप चाली कर लिया, जिसा हो उसा। ना बोली मैं, कुछ भी ना बोली मैं, कुछ भी ना कहती इसने। कोई बात कोनी, मैं कर लिया करूँगा तेरे हिस्से का काम। तू आराम कर ले, तू भीतर जाया मत कर, इस पोली में बैठी रह्या कर बस। अर या किमे कहवै वा सुण लिया कर, उल्टी पलट के जवाब तो मत दिया कर। छाती फूक राखी सै, किसे तै ही कह लियो, वो ऐसा रहा बस। सब्बे किमे जूठा पड़्या है, सब्बे किमे। के हो गया? पाणी पीण नै भी गिलास सुच्चा कोना, देख ले। अर काम की कह दूं तो रोवण बैठ गई सवेरे पहले, फेर तो कोई मर गया म्हारै। यार, दो घड़ी सो लेण दिया करो, आंख मीच लिया करो। तन्नै तो अपणी नींद दिखै है, मैं कड़ै कट मरूं, मन्नै बता दे नै, कोन्या बसण देते। वो एक तेरा बाबू सवेरे साग लेण भेज्या था, मन्नै न्यू सोची थी, मखा तम आके सोओगे, सारी रात तो ड्यूटी करो, रोटी खा ल्योगे। मखा उनकै सोण तै पहले साग ल्या दियो। ईब आया है 11 बजे, सवेरे 7 बजे का जावड़ा। मेरा दुकान पर भीड़ थी रै इसी, किसी की तो जितनी रोड पर दुकान होगी थारी। उनके लोगां की दिवाली शॉपिंग चाल रही थी, लाइन लग रही थी। बकवास मारै सै, ताश आळां धोरै बैठा पावैगा, उसनै के है, तू भूखा मरै अर चाहे किते करे मरै। भाई, माँ बाप नै तो कति खून पी राख्या है। अर मेरी बात सुण, ये बात तू मेरे कानां कै मत बताया कर, तेरे तै साढ़ आली छूट दे राखी। तो पड़ोसियां के छाती में टक्कर मारूं तेरे ती ना बताऊं तो, हैं? अक मेरी एकली का लिख दिया बो बो करणा, समझा नहीं सकता इननै। के काम है मेरा ढूंढ में? डांगर मैं राखती ना, खेती मैं करती ना, ये चार काम हैं, अणे में रोणा पड़े है। अर मैं तो कर लूंगी। इसी महंगाई के टेम दो आदमियां का खर्चा न्यू ही ना होता। मैं जब अपणा ए करणा है, अपणा ए खाणा है, तो क्यों बिठा रखे हैं मारने धक्के? मन्नै न्यू हो जा सुसरा, मेरा काम अर मन्नै करणा है, सांझ सवेरे दुखी होके मैं इनके बेसर बैठे रहूं। ये, हाय रो, मैं भौंकण लाग रही हूँ, तू सोवै है। नींद आवै थी। सारा खानदान है, मिलीभगत है थारी सारयां की। तो मन्नै के कर दिया यार, मैं तो किमे बोलता भी ना तन्नै। क्यों ना बोलता? मन्नै क्यों बोला? तू उननै कह ना किमे। अरे तू बोलण नै बहुत सै, इब गैल गैल मन्नै क्यों खराब करे तू? के मतलब सै, मैं खराब हो रही हूँ? अरे कहने का मतलब यार, किते लिकड़ के चले गए फिर। फिर जहाँ चले जाएंगे, न्यू जाण दे, काल जाण दे, आज जाओ। आड़ै के आठिए करेंगे लिकड़ के जाण। जगह कड़ै सै इननै, अपणी ए छाती है जो बिठा रहे हां आज के दिन में। कुण ओटै इननै? भाई, दिन में थारी खटखट अर रात में ड्यूटी, मेरी तो भगवान कसम न लगेगा। ठीक सै, फिर एक काम कर, धोला कुर्ता पजामा तो अपणे बाप का सिमा दे, टैन फैन करके, अर उड़ै बैठक लगा दे स्यामी, होक्का बजाओगा, आदमी बैठाओगा, अर तेरी माँ के 500-500 आले, 2-2 हजार आले सूट सिमा के, अर टैन फैन करके इसनै गामां गामां हंडा दे। न्यू कह राती जग्या करया कर, तन्नै काम करण की कोई जरूरत नहीं। न्यू काम चल जाएगा? जब बेरा है अक मेरे बिना बोले काम कोन्या चाले, फिर क्यां तै बुरा बताओ मन्नै? भोंकी जा सबला तू तो, मैं भोंकणा टाल कर दूंगी ना, वो दिन देखी, इस घर में धुआं उठेगा। अरे ठीक सै महाराणी, तन्नै नींद तै जगा ए दिया, दो घूंट चा बणा दे, उन तै बात तो मैं कर ल्यूंगा अपणा आप। बणाऊं सूं, और तेरी माँ की तो देख ली सवेरे की बाट, खुद ए बणा के पीणी पड़ेगी। खा लिया ना, खून पी लिया कती। रोटी घाल दी के? क्यां की रोटी? थम इस फोन में घुसे रहियो, नू ना देखियो घर में चाल के रह्या। क्या हो गया? होवे के था, सालू देख रैली काढण लाग रही माँ बापू की। यार बेरा तो मन्नै सारा, पर कुछ बोल भी ना सका। क्यों ना बोल सको? अरे बोल्या था जब देख्या कोनी कितना बड़ा पंगा हो गया, उनकी मेर में छिड़्या जा। फिर एक बात बता, फिर तो सालू की चालेगी इस घर में। ठीक रहा। अरे नू थोड़ी ना होया करे। ठीक है, माँ बाप उसके साथ जाए तो कम से कम उसने अपना फर्ज निभाना चाहिए, ढंग से रखो। कौन समझावे पिंड? थम करो बात माँ बापू से। इब के बात करूं यार मैं, न्यारा वे वैसे हो रहा है। अर किमे कहूंगा, मेरे ऊपर ही आ पड़ेगी। किमे ना होवे, उनका तो रोज का काम सै। अरे मेरे पे माँ बापू की यो हालत ना देखी जावे। अरे देख्या तो मेरे ते भी ना जावे, पर इब करां के? जब तो बाबू तै मन्नै भी पूछी थी, जब तो बाबू नू हल्का दिखा उस साइड चले गया। तो ये बात करके बाबू ने अपनी तरफ लिया ना। यार तू मानने कोनी, अपना कुछ जोर ना चाले। यार मानने वाली कौन सी बात है इसमें? रोज की रोज वो ये सब करे, अच्छा थोड़ी ना लागे सै। हाथ ठावे ना और कसर छोड़े ना। इब तू नू बता, मैं उठ के जाऊं तो बात करूं और फिर लठ बाजें तो राजी रहेगी? फिर एक काम कर लेना, राज भाई साहब तै बात कर लो आप। अरे तन्नै उसका तो बेरा है कोनी, उसकी वजह से तो सब कुछ हो रहा है। और जब वो सही होता तो इब तक तो बेरा ना कितनी आगे जा लेता। तो फिर के करया जावे? कुछ ना करया जाए, तो जो करे भगवान करे। हाँ, तो फिर माँ बापू की नू दुर्गति देखूं के मैं? पर तो के करां यार? मतलब सही है, थारा आगे थारा माँ बापू जे जान तै मर जाओ, कुछ करियो मत ना, ठीक सै? कल वे जान तै मार देंगे ना, फिर भी ना कहियो थम कुछ। बैठी हो ले नी बे, ये दवाई लेगी जिब तो आराम होवेगा, न्यू तो दोनों दर्द रहेगा। वो बहू ने बेरा पाट गया कि मैं दवाई गोली ले आया हूँ तेरे खातर, तो चेंगर चेंगर पड़ेगी। बहुत बढ़िया, किमी गोली ना लाग रही इसकै। अरे। ये गोली खुआ खुआ गर्मी कर दिए और फिर ग्लूकोज की बोतल ठाई हांडिए कि हाँ ग्लूकोज चढ़वाऊंगा बेटा। अरे बेटा, तेरी माँ के तकलीफ सै, थम किसे की तकलीफ ने क्यों ना समझते? के तकलीफ हो रही सै, हैं? कहीं के दिहाड़ी बजा है? अरे वा बहू तो बिराणी जाई सै, वा तो किमे कह दे सै, वा कह दे सै, तू तो पेट पाड़ के जाम राख्या है, तू भी इसी बात करे है रे। तो साझा कर रखे, और क्या करूं? टूक देवण लग रहे टाइम पे। अरे तो इतना तो बेटा काम भी करां हम। के काम करो हो? खेत में जाके देख्या कदे? हैं? वो बाजरा का मैं झोटा हांडण लग रहा और तोड़ का दमड़ा गया वो। अरे तो बेटा एक आध बै मैं घर ने भी आ जाऊं, उस पाछे कोए डांगर बड़ जा तो मैं के कर सकूं उसमें, बता? अरे के कह रखी थी? सुबह का गोबर या गेरेगी, फिर कौन गेरा है? सालू। या। ना बेटा, तेरी माँ ही गेरा है गोबर तो। यार। अर ठाण बारण लाग रही। अरे राज। अर भरोटा ज्वार का मैं ल्याण लाग रहा। तेरी। बेरा सै मन्नै, माँ सै तू, ठीक सै, ये रो के ढूंढ रे, मन्नै मत दिखावे। बेटा न्यू ना बोले, जब एक औलाद अपने माँ बाप तै न्यू बोले है ना, तो उसकी छाती में तीर के ज्यूं लागे वे बात। इसे काम कर रहे हो थम, जै आराम तै सारा काम सुलझा लियो तो कौन बोले? मेरे सिर में कीड़े पड़ रहे हैं। हमने तू न्यू बड़ा ना करया रे, बड़ा होगा तू ये बोल बोलेगा, न्यू ही ब्याह था के, अक हमने दुख देवेगा बुढ़ापा में। क्यों? इसका कसूर कोन्या। यो ना बोल रहा, इसकी बहू बोले है। और ठीक है बेटा, कोन्या लेती गोली, मर जाएंगी तो मन्ने तो कोई रोणी भी कोन्या। ना स्याणी, न्यू ना कहवे। अच्छा, मन्ने किमे बात काम की कह दी तो मैं थारे खिलाफ हो गया। क्यों? तू तो मेरे बाबू की मेर ना लेती के, तो मेरी मेर वा ना लेगी के, अक मैं उसकी ना ल्यूं? अरे हमने तू कितने साल पाला पोस्या है, म्हारे बारे में बिल्कुल ना सोचता। वा काल आई सै, उसकी सारी पट्टी पढ़ण लाग गया तू, हैं? मन्ने अपनी आँखां तै दिखण लाग रहा इस घर में के होण लाग रहा, के ना होण लाग रहा, ठीक सै? बेटा, तो मन्ने घणा ज्ञान मत पेलो। बेटा, तेरा आँख्यां पट्टी बंध रही है, जिस दिन तेरी आँख्यां पर तै पट्टी खुलेगी ना, उस दिन तू बहुत पछतावेगा अक मन्ने मेरे माँ बाबू गैल किसा बर्ताव करया है। चाहे गोलियां की पूरी थैली खुआ ले, जै इस घर में ग्लूकोज आगी ना, फिर मैं बताऊंगा। बेटा, तेरे तो पीसे भी ना लेते हम तो। कोई ना ल्याओ, कोई सी। मर जाएंगी तो मर जाएंगी। कोन्या सहर सुणना, पर मैं नाटी थी इसने, मैं कहा, मत ना ल्या दवाई। फिर के करूं स्याणे, या तेरी हालत देखी तो कोन जाती मेरे पे। जे बालक देखण लाग रहे, तो तू भी देख ले। बालक तो बेपरीत के हो रहे हैं, बेरहम हो रहे हैं। हाँ, हम बेरहम हो गए। ना कह्या कर। तो के करूं तो? के बेरा, छोरे की जान मरण में आ री हो। वो कह्या करै ना, बीच बिचाळै कर जाया करै बालक। ना माँ बाप नै कह सकै, ना मियाँ बीबी नै कह सकै। तो स्याणी, आपकी घरआली नै तो समझा सकै सै अक ये मेरे माँ बाप सै, इनकी सेवा करना मेरा धर्म सै। समझदार ना आ रही, समझदार होती ना तो बोलण की जरूरत ना होती बेटे नै। बहू सब क्यों समझा सकै है, पर अगली तो चाहवै है घर में पाड़ तिवाड़े हो। इब जब सुन लेगी ना, फिर मारेगी मेरे। ना स्याणी, तू बस अड़ै रहिए, मैं तेरी अड़ै सेवा पाणी कर दूंगा, तेरी रोटी पाणी मैं अड़ै ल्या दूंगा। बहू कै स्यामी ना जाइए ना, बेरा ना फिर धक्के मारेगी। बात ले मैं यार तो नहीं आ रहे। ये दवाई लगा दे। ए बेटी, आऊं हूँ। ए शालू, शालू ए। के सै, उड़ै पड़ी पड़ी क्यों राण लाग रही सै, हैं? आड़े तै ना जा, उड़ै कर आवा तू। दो रोटी दे दे, कई हाण होगी, भूख लाग रही। कुत्त्यां तै भी भुंडा काम हो रहा, छाती पे चढ़ाए। यो रह्या चून, या रही परात, अर यो रह्या चूल्हा। लाकड़ी बाहर तै लिया अर पो दे। बिना पोए कित तै खावेगी? दे रोटी दे दे, ऊपर तै पड़ेंगी के बिना पोए? बना दे ना बेटी, मेरी आसंग कोन्या। क्यों रे, गोली लाग रही? हड्ड पाट रहा तेरा, हैं? आसंग नै किते ना मरती तू, इस राम पै तो उठे कोन्या, अर दूसरे के आण की फुर्सत कोन्या। ए शर्म है। और काम करवा लिए मैं रोटी। और के करण में करेगी तू? कोन्या सिलांदी किमे काम करके। सवेरे जकवान लागे, सांझ हो जाए तन्नै सुखा दी मैं कती। ए किसी लुगाई सै बेदळे, अरे थोड़ी बहुत शर्मा ले। इन्नै की चाली, ठा ले चून नै, भूख मन्नै भी लाग रही। जा, लिया। लाकड़ी ल्या के दे दे। बुलंद को माप लिया होगा, कर ले थोड़ा। चलो, सुन ले इतना। ए शालू, बेटी तेरे के माँ कोन्या, अर तू इसे काम करै म्हारी गेल्या। तेरे भाई भाभी तेरी माँ गेल्या जै यो काम करै, तो कै मण बीघे में तै कटेगी। एक बै तो तरस खा ले, मेरे तो राम नै बेटी भी ना दी, दुख सुख रो ल्यूँगा, अपना बता द्यूँगा, उसकी बूझ ल्यूँगा। आदमी है बेचारा, के करूं के ना, चक्कर आवैं चलती नै मन्नै। अर या काम की बाट देखे कि मैं काम करूंगी। आंख्यां तै किमे नी दिखता। बाबू, अरे क्यों अलसेड़ा में लाग रहे हो? किमे कीड़ा कांडा खा जाएगा थमने? ए ना बेटी, बिखरी पड़ी थी, मखा इन्नै एक जगह इकट्ठी कर दी, टायर टारां तळै आके टूटे हैं। फिर बाबू, थमने करना जरूरी था, सालू कर देती या फिर जेठ जी कर देते। ए ना बेटी, उनने घणे काम हो जाए हैं, मैं ठाली था, मखा यो काम करे ल्यूं, एक और ना हो एक काम। बाबू, रहण दो, इतनी मेर तो लेओ ना, बेरा है मन्नै सारा। पर एक बात बताओ, थमने किमे दुख तकलीफ है के? ना बेटी, हमने के दुख तकलीफ था, हम तो खुश सां। ना ना बाबू, लागते तो कोना। काल पूरी रात माँ के खांसण की आवाज आण लाग रही थी और सवेरे माँ के रोण की आवाज आ रही थी। ना बेटी, वो तो तीन चार दिन यो बारिश का मौसम रहा है ना, तेरी माँ की आसंग कोन रही तो खांसी होगी, और दवाई दे दी, ठीक सही। बाबू, कद तक न्यू झूठ बोलोगे? कद तक छुपाओगे सच्चाई नै? सारा बेरा है हमने, रोज का काम सै, कोई दूर ना रहते हम। अर इसी के मजबूरी है, वो माँ पे हाथ भी ठावै है अर फेर भी थम उसके धोरे पड़े हो। तो कित जावां बेटी हम? हम रहे बाबू, हम के मर गए? ना बेटी, हम अड़े रहवांगे। हम बार बार कोन्या कदे उस बालक कने, कदे उस कने, म्हारी और खराब माटी हो जाएगी फेर तो। बाबू, किम्मे खराब माटी ना होवे, थम दोनों म्हारे कन आ जाओ, ढंग सिर तै थारी सेवा करांगे अर कदे कोई परेशानी ना आण देवां। ना बेटी, म्हारी जिसी सेवा पाणी होण लाग रही है, ठीक सै, हम खुश हैं इस जिंदगी तै। खुश हो थम? वो चैन तै थमने सांस ना लेण दे अर थम नू कहो खुश हो। बेटी, हम गाम तमाशा ना बनाणा चाहवां। हमने जिसी भी रोटी रूखी सूखी मिले, जिसी म्हारी सेवा पाणी हो ना, ठीक सै बस, इसमें म्हारे सबर सै। थारा तो सबर है बाबू, पर पूरा गांव में हो रही है, पूरा गांव में उड़ रही है अक सालू अपने सासू ससुरा पे हाथ ठावे है। के करां बेटी, हम तो बात नै घणी दाबण की कोशिश करां, पर वा बहू मानती तो कोन्या, म्हारे ऊपर अत्याचार पे अत्याचार करती जा रही है। तो थम सहण क्यों लाग रहे हो बाबू अत्याचार? अरे थारा दूसरा बेटा सै, ना हो तो भी देखी जावे भाई, और कोई ऑप्शन कोना। कोई बात ना बेटी, बालक सै, म्हारे बालक सै, बालकां पे गलती हो जा है, माँ बाप का फर्ज हो माफ करण का। तो बाबू, गलती की सजा देणी चाहिए, सहन ना करनी चाहिए, उन्हें दुगना बढ़ावा मिला है फेर भी। ना बेटी, इब तो बस आदत सी होगी इस माहौल में रहण की। इब किमे सोचण समझण की शक्ति ना रही, ना और किमे दिमाग में आता। मखा ठीक सै, जो भी सै म्हारा सब कुछ यो है, अड़े जी दे देणा हमने तो। बाबू, किसी बात करो हो? बस बेटी, और मन्ने मजबूर ना करे बेटी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। ठीक सै बाबू, जो थारी याए मर्जी है, तो फिर मैं के कर सकूं? बस बेटी, हम तो न्यू चाहां, थम खुश रहो बस। म्हारी तो कट गई, किमे थोड़ी बहुत बच रही है, वा काट देंगे दुख सुख पाके। बाबू, अब तो मैं जाऊँ हूँ, पर एक बात कहूँगी, जब भी थमने म्हारी जरूरत हो ना, एक बार अपणा बालकां नै याद जरूर कर लियो, हम थारे तै दूर कोना। एक तो या बहू सै, म्हारी इतनी फिक्र करे सै। अरे वो म्हारा सालू, जीणा हराम कर रख्या है, लेकिन किसने कह दिया, म्हारी औलाद सै। दूसरां आगे बताएंगे तो तमाशा बनावेंगे। स्याणा, मेरा तो जी बळ गया जमा उनकी बात सुण सुण के, हैं? एक जी तो इसा करे था, उड़ै जाके पूरा लगा ढीम मारूं सर में। अरे नू कहवै, रोवै, फफड़े खिंडावै, आके अलबत्त नू कही पाओगी, खाण नै टूक कोन देते। अरे वा बढ़ चढ़ के पूछे, बाबू, माँ भी बीमार सै, बाबू, रात नै आवाज आवे। ऐ मेरा तू कुट्टू ही ने। है उसने रात नै, हरामजादी नै रात नै रोण की आवाज आवे, म्हारे घर में कान लाई राखे के, बेसावा, उन्हें और किमे काम धंधा कोन्या के? मेरे तो एक चीज दिमाग में आवे। के? उनका घणा हेज पाटा है उनका मैं। अण नै घर तै बाहर कर दी। घर तै बाहर कर दो? के बात है? पिलसण का लोभ सै? मन्नै नी क्यां का लोभ है, मन्नै इनकी शकल नहीं सुहांदी। बात तो तू ठीक करे है, पर चले जाएंगे के? अरे धक्के मार काढां, क्यों ना जाएंगे? कित पड़ेंगे? किसकी बाट देखे है? कार्ड भेजूंगी, खड़ा हो ले फिर। मन्नै बर्दाश्त तै बाहर हो रही। मैं न्यू सोचा था, तेरी सलाह लेणा चाहूँ था। मेरी सलाह के ले होगा? मेरा तो मन कोना उलण दे, लहू जला दिया इनने। कदे पड़ोसणां आगे चुगली करती पाओगी। अरे ये तो बराबर नहीं है, क्यों सुनूंगी मैं इसकी? इसके आगे मेरी चुगली कर रही, बता। देखे, मेरा दिमाग कति फेल हो लिया है नौकरी कर करके अर थारे कलेश तै। मन्नै के इतना चीज तै छुटकारा चाहिए अर वो दुआ दे मन्नै। बस दुआ दिया तो कर दे काम जो सोचा है। फट दे कर दे, चल खड़े हो ले। पक्का ने? हाँ, आ जा, मैं पीछे खिंचाने वाली थोड़ी हूँ, आ जा, तू खिंचा सके पीछे। राज, न्यू ना करो। राज। बेटा, न्यू ना करो। राज। रखी है। राज, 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 पहले ना दिखा राज, हैं? उड़े खड़े खड़े तम चुगली पीटो। अरे लकड़ी है तू बाहर। कोरे। बेटे, स्वाद ले ले जा सै। कोरे बेटा, चलो। छोड़, मेरे पैरां में गंगा ना बहती, पहले काम कर। बेटा, हमें कूणा पड़े रहांगे। बेटी, हाथ जोड़। मर जाएगा तेरा बाबू रे। कोई बात कोनी माँ, मन्ने मेरा घर बसाणा है। इन्ना अरे। जाना। ए बेटा। थोड़ी जगह दे दे हमें। छाती मारो टक्कर। चलो, बेटी। तो खड़ा था। बेटी, तू मेरे डट गया, डट गया। और नू ना मानती। बाबू, अरे वो हितेश मेरे तै ना बताता कि तेरे माँ बाप को घर तै बाहर ले काढ दिए तो मन्ने बेरा लागता? बेटा, तो किस मुंह तै चाल्ला तेरी गेला? हमने मरण देता। ना बेटा। बाबू, नू किसी बात कर रहा है तू? मैं हूं ना। तेरी गेला हमने के करी थी? उन बातां ने क्यूकर भूल जावां? बाबू देख, मैं थारे तै शुरू में कही थी, पर मान्या नहीं तू। और आज देख ले, के करया उनने थारे गैल। बेटा, हमने तेरी गैल बहुत अन्याय करया है। सब किमे उस ताईं दे दिया, अच्छा अच्छा, उस ताईं बसा बसाया घर दे दिया। और हमने तो सूखा पाका काढ्या करता है। अक म्हारी सेवा करेगा म्हारा बेटा, पर नू ना बेरा थी आखिर में मेरा यो ही बेटा काम आवेगा। कोई ना माँ, मैं सूं ना इब, मेरे कन रखूंगा तमने। बेटा, हमने इस जिंदगी तै मुक्ति ले लेण दे। ना बाबू, किसी बात करे है तू, नू मत ना बोल रहा है। बेटा। बहुत गलत कर दिया उन। म्हारा खुद का खून तक आवाज लिकड़या। अर देख, पराया खून म्हारी इतनी चिंता कर रहा है। खुद का खून बाबू? के बोला बाबू यो? हाँ बेटा, सही बोल रहा हूँ। बेटा, तेरा बाबू ठीक है, तू म्हारा कोन्या, हमने पाया था और तन्ने तेरा बाबू घरां ठा ल्याया। हाँ बेटा। बाबू। तो पाल पोस के बड़ा करया, तो पढ़ाया लिखाया। बड्डा हो गया, तो मन में न्यू भय हो गया, ये बराबर का हो गया, तो इससे हिस्सा देना पड़ेगा, फिर मेरा छोरे का हिस्सा बंट जाएगा। और इस बात की मारी बेटा तू न्यारा घेर दिया। और हमने या बात पूरी जिंदगी अपने दिल में छुपा के रखी। बाबू। किसे तै ना बताई। या बात है ना, पूनम आगे मत बताइए। देख, मन्ने तो बेरा लाग गया, पर इस बात का ना पूनम ने नहीं बेरा लागना चाहिए। हमने माफ कर दे बेटा। माँ, किसी बात करे, तम चलो, मेरे गैल चलो तम। बता स्याणी, ये तसल्ली बैठी? तसल्ली की कहवै, मैं तो न्यू कहूँ, सुख का सांस आवे इस घर में। चां चां चिड़ियाघर मचा रख्या था। ये के करण आ गए? बैठ बाबू। बैठ। देख्या स्याणा, अपना तो मुंह ठा के आण का गए हैं। और ये देख ले, कति घर ते विदा करण आए हैं, अक रास्ते में ना उल्टा ना आ जा। पर इब हम भी नहीं राखते। के बात है, घणी बढ़ चढ़ के चुगली करे थी। एक दिन में ब्याह की कुछ घंटियां में जी दे दिया। रखेंगे ये माँ बाबू ने। अरे स्याणा, ताड़ी दे। कौन? हाँ, मेरे घर तै लिकड़ो तुम। बाबू। किसके घर तै लिकड़ा? मेरा घर। बेरा होना चाहिए, यो घर मेरा है, मेरा नाम से। हाँ, तो जाम रहा थारे, नू हाथ क्यों उठा दिया मेरे आदमी पे, हैं? मेरे तै गलती होगी। हम अपनी औलाद के मोह में आंधे हो गए थे। मखा कोई बात ना, कोई बात ना, म्हारी औलाद से, बस लेण देण का घर। लेकिन जब थमने म्हारी इसी हालत करी है ना, और खास करके तेरी माँ की हालत देख के तो मन्ने रोना आ गया था। मैं थमने 1 मिनट भी आड़े ना रखूं, लिकड़ जाओ थम आड़े तै। और थमने जो करना है ना, वो कर लियो। पंचायत करनी है, पुलिस बुलानी है, जाओ, थारा जी में वो कर लियो। ना बाबू, देखो नू कहा करे, बोले, आंगलियां तै के नू दूर होया करे। अरे माना हाँ, म्हारी तो बुद्धि खराब हो रही है, बालक बुद्धि में करके हम बाबू। माँ ने भी लिया। अरे, बाबू, ये डोंड रे करने की जरूरत ना है। पर चल, खड़ी हो। बाबू। आंगलियां तो नू काट लिए। बात करूं, चुप हो जा। तेरा बापू को नहीं दियो, म्हारा बापू से। तेरी सेवा कर देंगे बाबू। ना, मन्ने सेवा करवानी है कोनी। मेरी सेवा करनी है तो मेरा छोरा रिया, बहू है बहुत से। बाबू, हम फिर भी सगे हैं, ये तो सौतेले भड़का दिया तू इनने। अरे सग्या ते तो सौतेले बढ़िया। आपकी माँ ने डॉक्टर के लेके गया से, उड़ा एडमिट करवा के आया से। बाबू, हम किस मेरे ताई दाऊ बूझण लाग रहा। मेरी इतनी चिंता हो रही इस छोरे ने, और थमने, बाबू। थमने तो मेरी एक रत्ती भर की कदर ना रखी। बाबू, हम कित जावांगे, न्यू ना करे तू। हाँ। मैं बताऊं। मन्ने ना बेरो कड़े जाओगे। हाथ मत ना लगा। थम आड़े तै लिकड़ जाओ बस। इब मैं सारी जमीन जायदाद, यो घर, सारी प्रॉपर्टी मनोज के नाम करवाऊंगा। तमने एक फुट्टी कौड़ी नहीं मिला। ना, मिलगी शांति तने? बाबू, नू ना करे म्हारे गेल तू, हम अरे, जब तम सही रहता, हम रोड पै आ शांति तो बाबू ने भी मिल जाती है और माँ ने भी मिल जाती इस घर में रह के। बाबू, कुछ सोच के दे, तेरी औलाद रोड पै आ जाएगी, नू तो ना कर, पराया के सीखवा। ईब थमने सब के रोड पै दिखण लाग गया। और जब तेरे माँ बाबू की हालत कुरड़ियां पर की हो रही थी, जब ना दिख्या थमने। आखिर मायत की हालत किस तरह कर रखी है थमने, ऊपर आला देखण लाग रहा है, इनकी आत्मा किस तरह रह तन्ने हाथ ठा के कितनी बार समझाया तू? बाबू, देख, मानूं गलती थी मेरी, पर इसने मेरे आँखां पट्टी बांध राखी थी, मन्ने माफ कर दे। घणा स्याणा बणे है के? मन्ने के कही थी? तू ही तो कह्या करता, अक इसी महंगाई में मेरे पे कोन्या पुगदे इनका खाणा पीणा, इनका मार दे धक्के। आज गलती में आ गया तो बोल्या मेरी गलती। बाबू, मैं तो कदे ते थारी सेवा करणा चाहूँ थी, अर मैं इब भी सेवा कर लूंगी। मन्ने ना काढो घर ते, मेरा तो बाबू भी ना बड़न दे। मन्ने थारी एक भी बात ना सुणनी। मनोज, यो सब किमे थारा है? ले काढो इन्ने इस घर ते। ना। बाहर काढो। सामान तो घाल लेण दे बाबू। अरे, और जाओ। सामान निकाल। भाई, मान ले।